ते माता मन हा कथा भागवत सुनाव, भगवान के बाल रूप के दर्शन कर, राम के, कृष्ण के त उसने बालक ही, राधा के, सीता के त उसने कन्या ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त आजकल कहाँ पाबे? गर्भवती रथे ते मन कथा वथा नहीं सुने। अच्छा नहीं है। चल ना कुड़ेरा वाला, मिल जाओ बहिनी, मोला अंधरोटी आथे। हाँ, वो भले टीवी देख दी। आ, बचाओ, ढिसू माटिस, तोरो टूरा ढिसी ही हुई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? एक झन माता अब्बड़ सुंदर रहय गा, ओकर ददा घलो अब्बड़ सुंदर, अउ लइका पैदा होइस हे, जरहा लूठा सही हो गे गा। ओ छट्ठी वाली मन नहीं? हाँ, दे ना या नाती ला कथे, "ए दे दाई, तोरे बेटा, ए दे।" आई, ये कइसे करिया हो गे रे बेटा? तुमन तो अब्बड़ सुंदर हो, दमांद अब्बड़ सुंदर हे, अउ ये कइसे? तिही होय हस या? अउ टार दाई, हमी च होय हन। त कइसे अइसने हो गे? ऊंचे एक झन साधु आ गे, अउ साधु आइस तेला कथे, "बाबा, आ, आ, छट्ठी होत हमर घर।" अउ नाश्ता पानी दीन, चाय पानी, उहाँ लइका ल दीन ओला। विचार देखे बाबा, ये लइका काकर असन हे तेला। इसने छे बतात हूँ, मैं पहिली कहि दे रथों ना, ते बात ला मानथे तब अच्छा लागथे, है नी? वो जही त दूसरा आ जाथे। अब तो छट्ठी प्रोग्राम मन ला मैं दिन मा निपटाहूँ। हाँ, गड़बड़ होथे, कई ठन रामायण वाला मन बंदे कर दी। हाँ, टोना टार वाला, तोर पाँव परत भैया, छट्ठी में नहीं जाओं कथे। मति भ्रम होथे रे भैया, वो अपन अपन में मस्त हे। कथा बोलत रबे, सही श्रोता रथे, सही सुनइया रथे, तेकर मति खराब होथे। ये का बोलत रहिस यार, ये मन तमाशा कर दिन। बात समझ आत? अभी हजारों बात बोलत हन, तेला नी धरो, एको ठन कहीं गलत निकल जाही, टेड़ा धर के आ जाबे ते। बात समझ आत हे? भाई, ज्ञान वैराग्य के बात हे नी, संभल के बोले लागथे, तुमन नाचा असन समझ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन जाथे त एक झन आथे, ओकरे सेती मैं अलाउ नहीं करंव मंच में, है नी? हाँ। साधु आइस, साधु आइस तेला कहे लगे, "बाबा, आज आ हमर घर छट्ठी, नाश्ता पानी दीन, तहन लइका ल दीन, बाबा, विचार दे दे गा, लइका काकर असन हे," कहे। हाँ, ओकर दई ददा ल कथे, "अरे, एकर दई ददा, ई मन हा लइका ल देखिस ते फिर बेटा, बेटी, कते खोली में सुतथस, चल देखाबे," कि। वो गाँव के मन छट्ठी वाली मन कथे, "ओकर खोली में कहीं विचारही बहिनी," कहा। साधु गीस गा, लइका ल धरे हे, अउ ओकर दई ददा मन गीन देखी, त ओ कमरा में एको ठन भगवान के फोटो नहीं हे, एको ठन फोटो नहीं। वो सोफा सेट सुते नहीं, तिकर लगे रहा, मोगैम्बो खुश हुआ। अमरीश पुरी के, मिस्टर इंडिया वाला, करिया करिया पहिरे हे, बटे रहे अमरीश पुरी, मोगैम्बो खुश हुआ कहि देखत रहा। ओला देखिस, देखिस, आगे। अइस कथे, "ले न बाबा, बता, ये लइका काकर हे तेला?" तब तो महात्मा कथे, "ये लइका दई के नहीं होय, न ददा के नहीं होय," किहिस गा। छट्ठी वाली मन, गाँव के मन कथे, "आई, इही च तो होय का, अउ टार दई, हम ही च होय हन।" अब ये बाबा कइसे कथे, "मैं बने कथंव, ये लइका दई के नहीं होय, ददा के नहीं होय।" त काकर हे बाबा? कथे, "चल एकर खोली में देखाहूँ," किहिस। अब खोली में गीस तब कहे लगे, "काकर लइका हे? ये लइका दई के नहीं होय, न ददा के नहीं होय, त काकर हे?" "ये बटरेंगवा अमरीश पुरी के," किहिस। कइसे बाबा? कथे, "बेटी गर्भवती रहे, अउ गर्भवती रहे त सुतत त पहिली काला देखा, सुते के जुवान। अब इला, अब अइसे सुतबे ते आघू म टंगाए त नहीं देखबे। इला देखों, अउ सुतों, अउ उठत त पहिली काला देखा, उइला, बस एकरे संस्कार पड़ गे, एकरे सेती दई ददा मन अब्बड़ सुंदर, ये लइका ह अमरीश पुरी सही हो गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती भगवान के फोटो राखव घर में। पति अउ पत्नी शयन करत हो ना, तिहाँ राधा कृष्ण के, सीताराम के, उमा शंकर के, लक्ष्मी नारायण के फोटो राख, त पति अउ पत्नी में उसने प्रेम होही। कइसे? जवान लड़का हो ते मन हनुमान जी के फोटो राखव, जय बजरंग बली कबे बॉडी बिल्डर बन जाबे, त वहाँ दौड़त रथे 3 किलोमीटर ले। कइसे? अउ सुखा जा, सीखी हो गे हे, कहे सही। जवान कन्या हो ते मन दुर्गा माता अउ शारदा मैया के फोटो राखो। दुर्गा ल देखबे त बलवती बनबे, शारदा मैया ल देखबे त बुद्धिमती बनबे। कइसे? अब मरे के लइक हो गे ते मन महाकाल के फोटो राखो। अब तो मरना तो हे, हर हर महादेव कहे। वहाँ चढ़ात रहो, उही महाकाल हे अंतिम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे प्रगट हो गे ओकर घर। एक सुंदर राजकुमारी। एक सुंदर राजकुमारी। एक सुंदर राजदुलारी। एक सुंदर राजदुलारी। रति के अनुहारी। रति के अनुहारी। रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक सुंदर राजदुलारी। एक सुंदर राजदुलारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या बन गे, आँखी मूंदो मैं लइका बना। आँखी मूंदो न वो नजर डीठ लग गे। एक दोतरी 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाए दे। मान लो ये लइका हे, तो जल्दी बनना। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, जोरदार गोरा नारा लइका। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, लइका के गोड़ जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अब सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नार कन्या, लक्ष्मी के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या पैदा, अइसे राजा प्रसन्न हो गे, अरे मोर घर में लक्ष्मी के निवास हो गे। एक, हे नी? पंडित देवता मन विचार करिन, कन्या के नाम का होही, हे नी? एकर नाम पद्मावती होही। एकर नाम पद्मावती होही। एकर नाम पद्मावती होही। एकर नाम पद्मावती होही। दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम पद्मावती होही। एकर नाम पद्मावती होही। एकर नाम पद्मावती होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कन्या के नाम पद्मावती होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पद्मावती ओ कन्या जनम ले हे ते कोन हे? हे नी? हाँ, उही अगले जनम में सीता बन रहिस, माया के सीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माया के सीता बने रहिसे, असली सीता त अग्नि में प्रवेश कर लिस। तुम पावक पर करहु निवासा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता, ते अग्नि में प्रवेश कर ले, अब मैं नर लीला करना चाहत हंव। हाँ, दाई मन के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। असली सीता ह उहां प्रवेश करिस अउ पद्मावती नकली सीता, वो कोन हे? गंधर्व कन्या हे, वेदमती गंधर्व कन्या, जे विष्णु जी ल पति रूप में पाए बर उपासना करत रहिस। एला देख डारिस कोन? रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तपस्या करत हे कन्या, तेकर रावण आगे ददा। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही कन्या को, देखते ही कन्या को, अजी मोहित हो आया। मोहित हो आया। देखते ही कन्या को, देखते ही कन्या को, मोहित हो आया। मोहित हो आया। ना, ते अगले जनम के गंधर्व कन्या हे। ये रावण एक दिन पुष्पक यान में आथे। हाँ, विवश कुमार चक्रधारी गीत के रस द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण पुष्पक यान में आथे तब गंधर्व कन्या रहिस नहीं, विद्याधर गंधर्व के बेटी वेदमती। अब वेदमती तपस्या करत रहय विष्णु जी ल पति रूप में पाय बर। ये रावण के नजर पड़ गे, कथे रे, अगर ये लंका चली जाय, त लंका शोभायमान हो जाय। टाप ले हाथ ल पकड़ दिस ओकर, अउ छी त तपस्या बिगड़ गे गा। कथे, वाह रे दुष्ट रावण, हे नी, मैं भगवान ला त पाय बर तपस्या करत रहेंव, अउ ते छू दे मोला, शुद्ध हो गे शरीर, अउ भगवान ला प्राप्त नहीं होय कहिके अग्नि प्रज्वलित करिस, अउ उहाँ कूद गे गा। रावण लाख प्रयास करिस बचाय बर, लेकिन नहीं बाँचिस। उही वेदमती गंधर्व कन्या श्राप दे रिहिस रावण ला, सोन के लंका के तोला अतका अहंकार हो गे, कइसे? अब आज मोर तपस्या ल बिगाड़ दे भगवान के, हाँ, ला पाय बर मैं तपस्या करत रहेंव, अब मोर शरीर ला शुद्ध कर दे, जा मेरा श्राप है, वो सोन के लंका ल मिही जलाहूँ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सोन के लंका ल मिही जलाहूँ। आय। ब्रह्मा केहे रिहिस ओला रावण ला, दे, सबसे बैर करबे, लेकिन मई लोगन से बैर मत करबे। हाँ, नारी से बैर करे तोर बबा नहीं बाँचे, मरी जाबे। त रावण, मई लोगन मन का बिगाड़ही मोर, अइसे समझत। अभी तो बढ़ गे हे, नारी शक्ति जागेगी, मंदवा धरवा भागेगी कही। त गा कम मार परत हे। अइसे सीटी धरत हे, नौठी धरत हे, तिकर मन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही वेदमती गंधर्व कन्या, हाँ, माया सीता बनिस, अउ सीता बनिस त फेर रावण कर ले आइस नहीं, त फेर परीक्षा होइस ओकर, अग्नि परीक्षा। असली सीता निकल गे, अउ वेदमती गंधर्व कन्या फेर अग्नि प्रवेश होइस। कइसे? त उही कर सीता बचन दे रिहिस, बहिनी, ते भगवान ला पाय बर, पति रूप में पाय बर तपस्या कर रे, ले अगले जनम अउ होही नी, ते में तोल पति रूप में मिलही नारायण। सीता जी आशीर्वाद दे, उही सीता हे, उही लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कइसे? तब वो आकाश राजा अउ धरनी माता के घर में पद्मावती जनम ले हे। वो विद्याधर बेटी, हाँ, बेटी वो पद्मावती, लक्ष्मी के बरोबर, माया के सीता बने रहिस, सीता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या आठे पाठे बाढ़े लग गे, सज्ञान होथे अउ एती, कइसे? विष्णु जी का ले लक्ष्मी चल दे नी, त्राही त्राही होगे, ऐश्वर्य चल दिस त। कई झन माता मन भागथे नी, सब्बो गहना गुठा पैसा कौड़ी धर के भाग जाथे, जा। ते मरत ल काला खा। तीजा जाथे तिहाँ उसने सब पैसा ल धर के चल दी। फोन करी, "कहाँ रे पैसा का?" "हाँ, तोर पिए बर राखे रहे। सब ल हम धर के आए ना, आबो त धर के आबो।" कइसे? कई झन मन बने रथे अउ कई झन मन ह तो मटिया हे। घर ला खंखर कर दिही, ओकर मइके ल बढ़ा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो। कई झन माता मन शादी होके आगे, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। त कई झन माता मन अपन दईज घर के बड़ई मर गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति का अपमान होथे। कइसे? कई झन माँ, हमर माँ, हमर माँ, बोलेरो ले हे ते हमर माँ घर, त अपन बर ले हे, तोर बर ले हे, दुखही। कइसे? हर चीज में माँ, माँ कबे नहीं, त पति का अपमान होथे। अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जा उधर। नावा नेवा नील के तलाक होगे। हम पेपर में पढ़े रहेन। उद्दे कोर्ट मैरिज होइस हे, 8 दिन बीतन नी पाइन, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, कोर्ट मैरिज हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए, नहाय नहीं दुखही, एक हफ्ता नी नहाय ते बस सोनल कथे राखी हो।" कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रहे, गिरस्ती चलही। कइसे? त सुमति ल बनाओ। कइसे? पति के सम्मान करो, खंडहर ल महल बनाओ ददा, महल ल खंडहर झन बनाओ, तब तो लक्ष्मी आस। भले तोर भाग में बड़े घर जनम ले हस, लेकिन गरीब घर जाना हे तब वो घर ल महल बना ना ते। अई ओकर बहू ला ले आ, हाँ, दूधे खात हे, दूधे अचोत हे बेटी। ये अइसे बात हो, त कहाँ पाबे आज, कहाँ कहाँ होइस? दुखही, सरी खंखर पार दिस बहिनी, हमला बोर दिस। अभी एक ठन केस आए हे, केस टीवी में, हाँ, वो शादी होय रिहिस नहीं, त अपन मइके च ल पोसे बर होय रिहिस। हाँ, पैसा दे दे हमर भाई ला, नहीं त तोला दहेज के परदाना लगा दूहूँ किहिस। कइसे? अब मोर भाई के नौकरी लगे हे, 70 लाख रुपया दे, कहाँ के दिही बिचारा? फंसा दूहूँ किहिस, ते फांसी हो गे छोकरा। अभी टीवी में न्यूज आत हे, देखहू पढ़हू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाव? कुंज बाई माता के ओर से द्रव्यदान। आमदी से, वो जैतपुरी आमदी। गरियाबंद हव जैतपुरी आमदी हो। त ई पार के जैतपुरी नी जानस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उधर हमर सब गंवई चे, दर्री पारा, कोसमी, आमा गांव, जैतपुरी अमती, हे नी? हाँ, मन सब जाते रहिथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, एकरे गांव भुइयां रपसत नंदिया हे। वो एक कनी पानी गिरही तब ले पूरा आ जाथे। गर्मी के दिन में पूरा आथे। पूछबे उमन, फेर कइसे नहाथे उमन? प्रेम से बोल दुर्गा। अइसे भुइयां रपसा हे गा, हे नी? अइसे ऊपर रेती, वो एक कनी धार हे तो रोड में आ जाथे। अमदी जैतपुरी, अमदी अब बीच में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव अमदी के मन आय रहा, धुरू पारा हे, अउ कीर्तन में गेन, अइसे परसोदा के मन आय हे तइसने, वो अमदी के मन आय रहा हे, हे नी, धुरू पारा, अउ गांव के नाव, वहाँ गंजईपुरी, कथा चलत, अउ कथा चलत रहा, जे पइसा चढ़ाय ला आय, भट ले गिर जाय, पइसा ल चढ़ाय त गिरे भई, हे नी, ओला धरे हों ट्रैक्टर में जोरे, फेर चढ़ाय ते फट ले गिरे। हव, वो आय ते गिरे, वो अउ नी जाय। भई के चढ़ा डारेंव दई मोर हो गे अब। अइसे कहे। ओला ट्रैक्टर में जोरिन, वो बंद के होत ले जे आइन ते गिरिन, छोकरा होय, छोकरी होय। फेर कोन जनी काकर सेती गिरिन, अब तुमन जानदार हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अइसने, अइसने घलो होथे छट्ठी, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा। ता, फोकट के पाय मरत ले खाय, अउ काय? गड़बड़ हो जाथे वो। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या आठे पाठे बाढ़त हे, अउ विष्णु जी एती त्राहि त्राहि हो गे, ईश्वर नइ हे बैकुंठ में, लक्ष्मी च नइ हे, तेकर का ठिकाना हे। विष्णु जी ल बड़ा दुख हो गे। लक्ष्मी, ते चल दे वो, तोर बिना मैं कइसे रहूं? तब बन बन के घुमैया हो, कइसे बिलम ले अधर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले कदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले कदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले कदर छाँव मा। 14 बरस बन में बिताए, 14 बरस, 14 बरस बन में बिताए, जंगल छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले कदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले कदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले कदर छाँव मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान नारायण बन बन खोजे लग गे, कोन ला? लक्ष्मी माता। एक जनम में सीता जी ल खोजिस, अभी लक्ष्मी बैकुंठ ले निकल गे हे नी। हाँ, बइहा पगला बरोबर खोजे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हे नी? भावे चक्रधारी गीतिका कोर से द्रव्य दान, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे। अजय के छोटे मामा कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, गोपी निषाद कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी सोइस अउ सीता के हरन होइस ना, तब व्याकुल हो गे भगवान राम अउ रोए लग गे गा, हे नी? हाँ। नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। ओ नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो खोजे लग गे, खाए बर दाना नहीं, ना पहिरे बर वस्त्र नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। विष्णु जी के वैभव कब हे? वो पिंवरा काछनी काछे ते कब हे? लक्ष्मी साथ में हे तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छप्पन भोग खवैया, लक्ष्मी जी नहीं रही तब कैसे पही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छप्पन भोग छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। अउ लक्ष्मी जी नहीं हे, कहाँ तुलसी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न भोग मिले हे, न वस्त्र मिले हे, एके ठन कपड़ा में घूमत हे। हाँ, कहाँ के विष्णु जी दादा, खाए पिए नहीं, सकल सूरत उतर गे। अब अतका आतुर हो गे त भीख मांगना पड़ गे भगवान नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो रे माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो रे माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो रे माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो रे माई, तेरे द्वारे आए भिखारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, भगवान विष्णु भिक्षा मांगिन त कोनो दया करके दे भी दिन। कैसे? त जे देथे तेकर हाथ में लक्ष्मी के निवास हे, जे लेथे तेकर हाथ में थोरे लक्ष्मी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही कारण हे, कई झन कथे, "वो दिस हे बहिनी त मोला नी पुरिस," कहिथे, तोर आचरण खराब हे तब नी पूरा। ओला कइसे पुरिस हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अपन से पूराथे तब तो तोला देथे वो। ए दे, उही नी पूरतिस त कहाँ पइसा पातिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कल्याणी अउ राजेंद्र कुमार के ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कोनो ल देथे नहीं ते तोर बने रही आचरण, तब वो धन ह पुरही, नी त नी बाँचे, वो 2 मिनट में कहीं खर्चा हो जाय। बात समझ आथे? कोनो ल मांगथन ते उसने कथन, "वो दिस बहिनी ते मोला नी पुरिस," कथे, तोर हाथ खराब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गलत में फंसाबे तब कहाँ के, अच्छा चीज में लगावल। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी ल दिस त विष्णु जी कर तो श्री नहीं हे, श्री मतलब लक्ष्मी, अउ सबो झन ल श्री से संबोधन नहीं करे। श्रीमान कथन ना, त सबो झन ल श्रीमान नहीं कहे जाय, जेकर खरा हे नी। हाँ, धन हे, दरिद्र कोन ल कथे, एला बता। दरिद्र जेकर कर तृष्णा हे, करोड़ों के संपत्ति तब ले, अउ आ जतिस, अउ आ जतिस, कहिके हपटाथे नी, संतोष नहीं हे, ते ह दरिद्र हे। कइसे? अउ संतोषी सबले बड़े धन हे नी? हाँ, सबले बड़े धन। गौ धन, गज धन, बाज धन, कइसे? रत्न धन की खान। कइसे? गौ धन, गज धन, बाज धन अउ रतन धन की खान। ये सबो चीज हे, तोर मन संतोष नहीं हे नी, तब हाँ, ये बेकार हे। गौ धन, गज धन, बाज धन अउ रत्न खन की खदान। संतोष के सामने में सब धूरी समान। संतोष जेकर कर आगे ना, संतोष धन जेकर कर हे, ओकर कर ये मन सब धुर्रा के बरोबर हे। करोड़ों संपत्ति, तोर मन में संतोष नहीं हे, तब वो धन बेकार हे, दरिद्री, दरिद्र हे उही। अउ संतोषी कोन ल कथे? जो प्राप्त हे, उही पर्याप्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो प्राप्त हो गे तोला, जो धन जतका मिल गे, उही पर्याप्त हे कहिके सोच लिस ना, त ओकरे घर में सही लक्ष्मी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली एक फसल बोन, फसल ठिकाना नहीं परे, तब ले कोठी कोठी छबाय रहय, अउ दूसरा ल बाढ़ी दे, साल भर, 2 साल ले जुन्ना धान ल खाय। अभी रबी फसल, खरीफ फसल, तब ले ओला छेरछेरा दे बर धान नहीं रहय ओकर। संतोष धन हे? नहीं हे, दरिद्री धन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली मिंजन, अउ मिंजन ना, पहिली मिंजे धान पान, त खरही रख दे, एक ठन बिला ल ठाकुर देव लेग दे, ए महाराज तोर करा ले बीजहा लेगे रहेंव त नाम देत हंव भई, अउ समय पड़ही तव लेगहूं, गांव ठाकुर हे वो, ठाकुर अउ ठाकुरइन, उमन तो लक्ष्मी अउ नारायण हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कहाँ पाबे? ठाकुर कोन ला कथे? जे दुनिया के मालिक हे, जे देने वाला हे। ठकुराइन, उही तो लक्ष्मी। गांव ल बसाए के पहिली उही मन ला बसाथन पहिली। ये सब धान पान लुआथे, तहन गांव बनाथे, गांव। अरे, ओहन बीजा लाने हे भैया, चलो, चढ़ा दे हो। अउ नहीं ते एक ठन भी। अउ खरही रख डारे, ते मन नी मीजे गांव बनाए बिना। कइसे? ये नियम रहिस। अब मीजी डारे, त ओला अइसे मीजे, तब अइसे कलारी में रास बांधे, चीला रोटी चढ़ाए, हे नी? अउ कोनो कोठार रहय ते दिन हमन देखत रहन अइसे। आज का घर कोठार रे, अउ कुर्ता के एक धार कोंटा म झोंकन, अतकी म अतकी दे, 20 पैसा होय, आहा बड़ भक्का लाड़ू, 10 पैसा के। आहा बड़ भक्का लाड़ू, पूरा बाजार भर घूम जाते, धक्का खात खात, वो नी सिराय। अब के बहू बेटी मन कहाँ भक्का लाड़ू जानबे, अतक बड़ रहय भक्का लाड़ू, लई वाला, अइसे दोनों हाथ में धरन, गबर गबर खात जा रेंगा जा, एती मारे धक्का, एती मारे बाजार भर घूमत रह जा। नी सिराय भाई, बाजार सिरा जाय फेर, वो भक्का लाड़ू नी सिराय, वो तो मुंह भर का कतक खाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।